कमरे की सफाई कर पो मेलो घुमी हाँ अब पेजा कमरे की सफाई कया और पैसा भी उता कना ठीक है ना भाई लोशन तो समझ में आयो पर दवा वरी छा थियो कुछ भी ना आए थियो ना अमा मुखा कुछ लिकाए रहा है माता का छा कुछ लिखाइनस ना का गाल तो जरूर है आहे त मु अन्या ताई अवा खामा जो नालो न पुछा कयो आ आई नहीं वरी पेंजो नालो बुधायो आ मुजो नालो कमल आहे वाह जेड़ो नालो तेड़ी सुहणी सूरत मुझो नालो जाहिद है साहेब अच्छा साहेब यो बुधायो त कहां जे घर में पियो के रहंदो आ घर मुझो को घर ना है इन लाए तो भटकी रहो आया कबीलाई झेड़े में मुझो सजो खानदान कुसजी वो है मां यूनिवर्सिटी हुजण जे करे बची वियस पलांद में मुझे मैटन मुखालिफ धुर जा केतरा ही घर उजाड़े छड़िया ऐं असां जी बनी जो को वारिस ना हुजण जे करे गोठ जे वडेरे कबीलाई झेड़े जे कूड़े खर्च एवज बनी ते कब्जो करे वरतो ऐं मूं ते कूड़ा केस दाखिल कराए छॾियाई संदस जीअं बनी फबजी वञे उन ॾींहं खां ई पंहिंजी बेगुनाही साबित करण लाइ कानूननि जो दर खड़कायो पर अॼु ताईं वरियो कुझु कोन वेतर पुलिस मूंखे पकड़े फुल फिराई करण पे चाहियो कंहिं दोस्त अॻ में इतला ॾिनो त मां उतां ई थाणे तां फरार थी वियुसि अॼु ताईं पंहिंजी बेगुनाही साबित करण ऐं जीअरे रहण जी जंग विढ़ी रहियो आहियां तव्हांजी कहाणी ॿुधी मूंखे ॾाढो ॾुख थियो काश काश असांजो निज़ाम सुधरी पवे मुझी कहानी भी अवाजी कहानी का अलग ना है तव्हांजी कहानी ॿुधी मूंखे पंहिंजी कहानी याद अची वई मुझो बाबा एक कारोबारी माण्हू हुयो कारोबार जी लालच में के मुखालिफ मुझे बाबा जो कत्ल करे छॾियो त उन्हीं सदमे में मुझी अमड़ भी गुज़ारे वई उन वक्त मां सिर्फ 5 सालन जी हुयसि ऐं पोइ असांजे नौकर हाणोके जलाल खान मूंखे पाले वॾो कयो बस वक्त जा वाचूड़ा ई आहिनि जंहिंमें असीं सभु विलोड़जी उॾमंदा ई रहूं था ॻाल्हियुनि में असां किथां खां किथे निकिरी वियासीं तव्हांखे इहो ॿुधाइण त विसरी वियासीं मूं चाचा सां तव्हांजी ॻाल्हि करे छॾी आहे उन्हनि चयो आहे त हू वकील सां ॻाल्हाए तव्हांजे समूरे केसनि जी बेल कराए तव्हांखे आज़ाद कराईंदा ओ इहो तव्हां मूं ते ॿियो एहसान करे छॾियो आहे न एहसान त परावन ते कबो आहे पंहिंजनि ते कहिड़ो एहसान शुक्र आहे को त आहे पंहिंजो ही पेर में अव्हां खे छा थियो आहे ॾेखारियो त सही न ओ दरअसल रात लॉन में मां पेरे उघाड़ी घुमियसि पे सो कंडो लगी वियो कंडो त कढी छॾियो आहे पेर हाणे सही आहे ओ आऊं त घड़ी खान लाइ परेशान थी वियुसि छा तू वाकई मुझे लाइ परेशान थी वियो आहे सच ॿुधायां हाँ हाँ अच्छा मां हिकिड़ी ॻाल्हि चवां हिकु न पर हज़ारें ॻाल्हियूं चओ अव्हां जूं ॻाल्हियूं ई त ॿुधण आयो आहियां
ॻाल्हि इहा आहे त तूं हिन ड्रेस में ॾाढो रोमांटिक पियो लॻी। सच सची। आशिक तुही जो आया ओ सुहिणी सजनी मां आशिक तुही जो आया ओ सुहिणी सजनी मां तू दिल दे मुखे दिलबर तुही जो आया ओ सुहिणी सजनी मां माशुक तुंहिंजी आया ओ सुहिणा साईं मां पैर में कंडो लगे थो मुझे दिल में दर्द थिए थो तोखे पैर में कंडो लगे थो मुझे दिल में दर्द थिए थो तोखे पैर में कंडो लगे थो मुझे दिल में दर्द थिए थो मुझे दिल में दर्द थिए थो अछू जख्म पे मलहम लगाया ओ सुहिणी सजनी मां अछू जख्म पे मलहम लगाया ओ सुहिणी सजनी मां तुही जो आया ओ सुहिणी सजनी मां तुही जो आया ओ सुहिणी सजनी मां माशुक तुंहिंजी आया ओ सुहिणा साईं मां ओ सुहिणी सजनी मां ओ सुहिणा साईं मां आए ताजा रस पिए अनार का रस पिए ठंडा रस पिए ओ अदा टांगे वाला ओ अदा ही
बोर पट बला दिस ओदा पटके वारा हेडती मेलो लोगो थी अबा मेलो लोगो थी अच्छा बा ही रिच कुते जी वेर रिच अबा अच्छा बा अच्छा ओ वारो करदा वारो कर अबा लुटो मेले जो माला पेरी धमाला 100 रुपए जो सवाल मुंह तो के हींअर जो चयो तो वनी मुझे पर्स मां जेतिरा खपनी वनी कढ ता तो चयो हा मुखे मुकुल मदूद आहे पढ़नो तरूद आहे हा ऐं खाइणो अमरूद आहे छा पियो चवी मूंखे कुझु सम्झ में नथो अचे मैडम चवां पियो इहो त तव्हांखे वॾे साहब घुरायो अथव बाबा त निभा गाईं मर न पंहिंजे अंकल सां मिलाया मां अंदर हा बाबा हा वञ कठ गाॾी गेर मजा वञ हे थथो जूस पी वञ साइड हिन घर खे तूं पंहिंजो ई घर सम्झ दुनिया बाबा वञ किथे जो किथे पहुती अञा असां हिते ई बीठा आहियूं हैं माण्हू मेलो घुमी घर ई मोटी विया अञा असां आसरे में आहियूं अबा यो हे थोड़ा अंधारो छो थी वियो लाइटारो काॾे वियो अरे भाई बिजली अची वई बिजली हा हाई कमल कर बाबा लाउड सेटिंग जो आहे न मसलो हले तो पियो ऐं असांजो वरी सेठ हेॾो कंजूस आहे जो बिल कोन भरींदो आहे बिजली जो वो कट ॾिस न कट ॾिस हा